शरण तेजा नाम रेवती नक्षत्रजातस्य आरोग्य ऐश्वर्य पारिग्रह योग्यता शीघ्रमेव पाणिग्रहणाधिकार योग्यता समस्त दोषान् फलप्रदोषान् निग्रहार्थं समस्त प्रतिबन्ध विवाह विषय समस्त प्रतिबन्ध दोषनिवृत्त्यर्थं सकल संपूर्ण शुभार्थं गणेश्वर प्रीत्यर्थं संभवितकृत्ये संभवकृताभैष्णवसंयोगप्रकारेण यावच्छक्तिमेधाशक्ते रुद्रपारायणं करिष्ये ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपस्थितस्थं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानः शरणं श्रीमहागणाधिपतये नमः प्रणो देवी सरस्वती वाजयेर्वाल्मीकिधीनामत्यवतो श्रीमहासरस्वती नमः ओम गणां कद्रुद्राय प्रचेतसेवेणभष्टमलुप्यसे रोचैव सन्तमगो हृदे ओम श्रीरुद्राय नमः गौरीमायसलीलाक्षत्ये गौरीत्वरीशाचतुष्पदी हस्तापदी नवपदी विभूषी सहस्राक्षरा परमेभ्यो मन्नः श्री महापार्वत्यै नमः महागौरी नमः श्री पार्वतीपरमेश्वरस्वामिने नमो नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरोभवास्थिरासनं गुरु सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवे भवस्वां भगवद्भवाय नमः ओं वामदेवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविगणाय नमः बलविगणाय नमः बलाय नमः बलप्रमथाय नमः सर्वभूतगणाय नमः मनोन्मनाय नमः ओं नघोरेभ्यो घोरघोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते स्वरुद्ररूपेभ्यः ओं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानश्वरविज्ञानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवो ओं नमो हिरण्यवाहवे हिरण्यवदनाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः पशुपतये नमो नमः श्री पार्वती परमेश्वरस्वामिने नमो नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि सद्योजातमृत्यावाहयामि सद्योजाताय इत्यर्घ्यं समर्पयामि वामदेवाय नमः इति स्नानं गणानां त्वा गणपादिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपादिं हवामहे निधीनां त्वा निधिपादिं हवामहे वसौ महागणाधिपतये नमः ओं श्री महासरस्वत्यै नमः श्री पार्वती परमेश्वरस्वामिने नमो नमः भवानी शङ्करस्वामिने नमो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो समस्तदेवताभ्यो नमो नमः ओं नमो भगवते रुद्राय ओं नमस्ते रुद्रमन्यवावतो देशावे नमः बाहुभ्यामृते नमः याते प्रशिवानोरुभोगानस्तन्भासन्तामिहाग्रेसन्ताभिजागृहीः यामीषं गिरिसन्धहस्ते विभर्ष्यस्तावे शवाङ्गे तत्सदाङ्गोर्माहिकुं शेपुरोषं जगादोषेण वचासात्माग्रसाच्छादांशीयथाश्वभिज्जगादेक्ष्मको सुमनासादोऽध्यावोच्चतुधिवक्ता प्राथमो दैत्योऽभिषगो अहीत्मश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यादधान्यो धराधेप्रासुव असो यस्ताम्रो आरुणवधवपरिश्वमङ्गलाः एजेनज्ञो रुद्राभितो ऋक्षसुकासाः श्रुतो वैशानो हेडावीमहे सव्यो सर्पाद्रिलग्रीभो किलो हितः उदीनं गोपाद्रशरणद्रशरणधार्यसकृष्णोरोडयाद्नमो स्त्रीलग्रीवाय सहस्राक्षाय मेघृणधोयस्वत्पाभ्यो करण्णवाः प्रमञ्जधन्वानस्तवभयोरार्पण्योर्जाम्याश्च देहस्तैषामपराधाभागवपावेद्यन्धनकवर्तनोऽसृष्योबाणाभामुदानेयसन्नस्कांशापाभरस्य शङ्करिः परे ते धन्वानो हेतरस्मान् वरुणन्तविस्मदाः ध्वजैष
जाते त्रिमेण विष्णुहस्ते भुगोवा देवनो हृदयात्मान् विस्मृतस्तमा लक्ष्मया विभुजा आवादत्यधनष्टवं सहस्राक्षसते षधेरसीर्या सल्याणामुखा शोरश्वना भव नमस्तायुधायानाददाय विष्णवे भाभ्यामुदते नमो बाहुभ्यां दधन्वाने मानो महान्तमुदमानोद्भगं मानवक्षं दुर्दमानवक्षजो मानो धीप्रतरं मोदमातरं मानप्रियास्तमो रुद्ररीर्षः मानस्तो येतना येमान आयुषमानो अस्मे शीर्षः मानो वीरान् रुद्रभामिनो धीर्यविष्णुं दस्सतविद्वाहवामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्ये सान्यपदाय नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनामदाय नमः नमः सृष्टिञ्जाराय द्विषीयमदेवधेनामदाय नमो नमो हरिकेशाय पवित्रेष्ठानामदाय नमः नमो पुरुषाय व्याधनामदाय नमो नमो भवस्या वेद्येयादामदाय नमः नमो रुद्राय नदाय नक्षत्राणामदाय नमो नमः सोताय जीवनानामदाय नमः नमो रोहिताय समदाय वृक्षाणामदाय नमो नमो भवन्ते वारसुरताय वृषाधीनामदाय नमः नमो मन्त्रिणे वाणिजाय यक्षाणामदाय नमो नमः उच्चैर्घोषाकृन्दयादिप्तीना वदाय नमः नमः कृष्णाय यथावादिहत्वानामदाय नमो नमः सहावानादिव्याधिना आव्याधिनीनामदाय नमः नमः कृभाय ऋङ्गिणे स्त्रीणानामदाय नमो नमो जरवेवजरायारण्यानामदाय नमः नमो वञ्जादेवञ्जादेवनामदाय नमो नमो ढङ्गिना निषङ्गिना इषुधिमते तस्कारानामदाय नमः नमः सृगायुभ्यो विघाग्नोभ्यो ष्टदामदाय नमो नमो समद्भ्यो न कञ्जरभ्यो ग्रन्थानामदाय नमः नमः स्नेहणे गिरिधराय गृञ्जानामदाय नमो नमः विषमभ्यो धन्वायुभ्यश्च नमः नमः तन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च नमो नमः आयुष्यभ्यो अस्तेभ्यश्च नमः नमः श्रियेभ्यो दिव्येभ्यश्च नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रभ्यश्च नमः नमस्तेयानेभ्यः आसीनेभ्यश्च नमो नमस्तिष्ठभ्यो धावभ्यश्च नमः नमः सभाभ्यः सभावादिभ्यश्च नमो नमो स्वेभ्यो स्वादिभ्यश्च नमः नमः व्याधिनीभ्यो विबध्यन्तेभ्यश्च नमो नमः उगानाभ्यश्च नमः नमो गणेभ्यो गणपादिभ्यश्च नमो नमः अमलादिभ्यो राधादिभ्यश्च नमः नमो वृक्षेभ्यो वृक्षादिभ्यश्च नमो नमः अगिलोभेभ्यो विश्वरूपेभ्यश्च नमः नमस्तेनाभ्यश्च नमो नमो हृदिभ्यो हृदिभ्यश्च नमः नमः क्षत्रभ्यः संग्रहेतभ्यश्च नमो नमो महद्भ्यो अर्भकेभ्यश्च नमः नमस्तक्षद्भ्यो ऋतकारेभ्यश्च नमो नमः कर्मारेभ्यश्च नमः नमो अनुषादिभ्यो पुञ्जिष्टेभ्यश्च नमो नमस्पतिभ्यो मृगैभ्यश्च नमः नमस्पभ्यस्तबालभ्यश्च नमो नमो भावाय च रुद्राय च नमः सर्वाय च वसुदाय च नमो नीलग्रीवाय च सुतिकण्ठाय च नमः कवर्तने च वित्तयसाय नमः सहस्राक्षाय च सतधन्मने च नमो गिरिशयाय च पृष्ठाय च नमो मेघष्टामाय च शूमते च नमो हरस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च वृद्धे च नमो क्रियाय प्रथमाय च नमः आसवे च जराय नमः शीघ्रियाय च सीभ्याय च नमः पूर्व्याय च स्मन्याय नमो नादेयाय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय नमो पूर्वजाय च प्रजाय च नमो मध्यमाय च वैल्भाय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः सोभ्याय च वृद्धन्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः स्वोज्याय च वसहन्याय च नमः वृभर्याय च खर्याय च नमो वन्याय च क्ष्याय नमः श्रवाय च हृदिश्रवाय च नमः आशिषेनाय च आसनाथाय नमः स्तोदाय च मेघने च नमो विघ्ने च गवचने च नमो वर्मणे च वर्धने च नमः श्रुताय च सर्वसेनाय च नमो लुभ्याय च हरण्याय च नमो भृष्णवे प्रमृधाय च नमो ऋङ्गिने च नमस्ते क्ष्णेशाय च युधने च नमस्वायुधाय च सुधन्वाने च नमः श्रुत्याय च बुद्ध्याय नमः काव्याय च नीत्याय च नमः कूल्याय च सरस्याय नमो नादेयाय च विसन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमः ईध्रियाय च कट्याय च नमो मेध्याय च विद्याय च नमः वर्ष्याय च वर्ष्याय च नमो वात्याय च रेष्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च हर ओं हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमस्ते
उग्राय च भीमाय नमो अग्रेवधाय च गौरेवधाय नमो अन्त्रे जहनीसे नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च योभवे नमः शङ्कराय नमस्कराय नमः शिवाय च शिवकाराय च नमः वार्याय च वार्याय नमः रुद्राणाय च रुद्राणाय च नमस्तीर्याय च गुह्याय च नमस्तेभ्याय जहिन्याय च नमस्ते गद्याय प्रवाह्याय नमः विघ्नोधराय दक्षिणाय च नमः पर्णाय बन्धसराय नमः गणमाणाय च भिघ्नते च नमः गितते च प्रकृते च नमः ऋभ्यो धनश्रुभ्यश्च नमः नमः किरीकेभ्यो देवानाथेभ्यो नमः विजन्वद्गेभ्यो नमः विक्षणद्गेभ्यो नमः नमस्तेभ्यः अंधाधत्पदे त्रिनीलालोहिता आसां प्रियाणामेषा आसुर्नामा भेदो रत्नो किञ्चनामा मधु इमा रुद्राय दोषे वर्तने क्षयद्वी राय प्रभाराभिः राजसद्विने पुष्पदेवस्तमष्ठङ्गामे नमादो तावेर्प्रस्वादो स्वाहा भेषजे शिवरतस्य भेषजे व्यानवृदेवसे अरेनो हेति रुद्रस्यावृत्यात्मत्वेषस्यात् मतिर्महिगाद अवस्निरा मागेर्नश्वनीभस्तोका यतनायायुर्ला नेढश्वशमादश्वनश्वना भवान् परमेरुक्षायुधनिधायकृत्यं प्रसानाचारपणाग्निभृदागाहि विकीर्त्रविलो हितनमस्तेऽस्तु भगवः यास्ते सहस्रग्नहेतयोन्यमस्मन्निवावन्तुताः सहस्राणि सहस्रतो वाग्नोस्तवा हेतयाः शामीशानो भगवत्पराजय नामघान्धि असंख्याता सहस्राणि रुद्राधून्याः एषा आत्मसहस्रयोजनेधन्वानमसि अस्मिन् हत्यन्नवेन्द्रिक्षे भवानि एषा आत्मसहस्रयोजनेधन्वानमसि नीलग्रीवासुरगन्धादग्नो रुद्रावस्थिताः एषा आत्मसहस्रयोजनेधन्वानमसि नीलग्रीवासुरगन्धाः सर्वाभिक्षामाचराः एषा आत्मसहस्रयोजनेधन्वानमसि ये वृक्षेषु हिष्पिञ्जरानिलग्रीवाविलोहिताः तेषा सहस्रयोजनेधन्वानमसि अधन्वानमसि ये भवता नामधेवदेव शिखासकर्मिणाः तेषा सहस्रयोजनेधन्वानमसि ये प्रधां पादरक्षणा ऐलप्रदा आयुर्यथाः तेषा सहस्रयोजनेधन्वानमसि ये तीर्थान् प्रचरं सृगाहस्तान् शिक्षिणाः तेषा सहस्रयोजनेधन्वानमसि येन्नेषु बुद्धिं दिवात्रेषु वादोजनान्नो तेषा सहस्रयोजनेधन्वानमसि एतावन्दश्च भूयाग्नःसुभसोऽर्काविस्तरे तेषा सहस्रयोजनेधन्वानमसि नमो एतावन्दश्च भूयाग्नःसुभसोऽर्काविस्तरे तेषा सहस्रयोजनेधन्वानमसि नमो स्तुरुद्रेभ्यो ये दिव्येषां शुभावः तेभ्यो सप्राचेर्तसदक्षिणासप्तदेभ्यर्तसोदीयेर्तसोद्भवाः तेभ्यो नमो अस्तु तेनो नृळयन्तु तेनो वन्तु ते विष्मयस्य नत्विषमेषानिभेत्नः नमो श्रुतेभ्यो ते अन्तरिक्षे तेषां वादिशावः तेभ्यो सप्राचेर्तसदक्षिणासप्तदेभ्यर्तसोदीये चेर्तसोद्भवाः तेभ्यो नमो अस्तु तेनो नृळयन्तु तेनो वन्तु ते विष्मयस्य नत्विषमेषानिभेत्नः नमो श्रुतेभ्यो ये प्रोधिभ्यामेषां नमिषावः तेभ्यो सप्राचेर्तसदक्षिणासप्तदेभ्यर्तसोदीये चेर्तसोद्भवाः तेभ्यो नमो अस्तु तेनो नृळयन्तु तेनो वन्तु ते विष्मयस्य नत्विषमेषानिभेत्नः त्वं प्रियं वरदामहे गन्धमुश्चबद्धानो निर्वारकमिव बन्धानां मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्वं नमो श्रुतेभ्यो ते प्रोधिजामेषां नमिषावः तेभ्यो सप्राचेर्तसदक्षिणासप्तदेभ्यर्तसोदीयेर्तसोद्भवाः तेभ्यो नमो अस्तु तेनो नृळयन्तु तेनो वन्तु ते विष्मयस्य नत्विषमेषानिभेत्नः त्र्यम्बकं जामहे गन्धमुश्चबद्धानो निर्वारकमिव बन्धानां मृत्योर्मुक्षीयमामृतात् मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरशरुद्रो मां शान्तकः तेनान्नेनाप्यायस्तान् नमो रुद्राय विष्णवे मृत्युन्मे पाहि सदाशिवो ओम संजामे मेश्च मे प्रियञ्जामे कामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भयश्च मे करुणञ्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वसेयश्च मे येषश्च मे यज्ञेनागर्पन्दा एकाच मे तिस्रश्च मे तिस्रश्च मे पञ्चाच मे पञ्चाच मे सप्तजा मे सप्तजा मे नवाच मे नवाच मे एकादश मे त्रयोदश मे पंचादश मे सप्तदाश मे नवादश मे नवादश मे एकाविंशदश मे त्रयोविंशदश मे
त्रयो विघ्नोदश्च मे पञ्चाविघ्नोदश्च मे पञ्चाविघ्नोदश्च मे सप्तविघ्नोदश्च मे सप्तविघ्नोदश्च मे नवाविघ्नोदश्च मे नवाविघ्नोदश्च मे एकत्रिघ्नोदश्च मे एकत्रिघ्नोदश्च मे त्रयस्त्रिघ्नोदश्च मे यज्ञेनागपन्ता त्रैविश्च मे त्रैवीकामित्यवाक्यामित्योहेजा मे पञ्चाविश्च मे पञ्चावीजा मे त्रिवत्सश्चा मे त्रिवत्सा मे तुर्यवाक्या मे योहिजा मे वृक्षाचा मे वृषभश्चा मे वेहच्चा मे ऋक्वाकृश्चा मे धेनुश्चा मे यज्ञेन कल्पन्ता आजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा विजाय स्वाहा वसावय स्वाहा हत्तदायि स्वाहा अन्ने मुखाय स्वाहा मुखाय वैनकंसनाय स्वाहा वैनकंसन आन्त्यायनाय स्वाहा आन्त्यायनाय स्वाहा भवानस्य वदाये स्वाहाधिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा यन्ते रामित्राय यन्तासीमानः ऊर्जेत्वा वृष्टित्वा प्रयाणान्वाधिपत्याय आयुर्यज्ञेन कल्पता परानो यज्ञेन कल्पता चक्षुर्यज्ञेन कल्पताग्नो स्तोत्रं यज्ञेन कल्पता वाक् यज्ञेन कल्पता मनो यज्ञेन कल्पता आत्मा यज्ञेन कल्पता पृष्ठं यज्ञेन कल्पता ब्रह्मा यज्ञेन कल्पता यज्ञो यज्ञेन कल्पता ज्योतिर्यज्ञेन कल्पता अग्नोस्वरयज्ञेन कल्पता स्तोमस्यैरिक्षसामाज बृहच्चार्धन्तरञ्च श्वर्देव अगन्मामृता आभूम प्रियावा ते प्रिया आभूम वेट् स्वाहा ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ दक्षिण्योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञमते दैवी स्वस्तिरस्त्रः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगादभेषयो शम्नास्तुद्विपदे संचतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद सभोवन् विस्पदो वृत्वा अत्यतिष्ठत्तशां गुरौ पुरुष एवेदकं सर्वं यद्भूतं यच्छाभाव्यं उदामृतस्यैषाणो इदन्नेनादरोहादि एतावानस्महिमा अतोऽध्याय आकृष्यपूरुषः आदोऽस्विश्वा भूतानि कृपादस्यामृतं दिवि कृतादोर्भूति पुरुषप्तादोऽस्येह भावत्मनाः ततो विश्वं यग्रामत्सासनामसनेभिः ततो विराजायत विराजोऽधिपूरुषः जातोऽध्यादित्युश्चाद्भूर्मधो ग्रहः तस्मात् विज्ञात् सर्वभूतसम्भूतं शताभ्यम् असोऽग्निस्ताग्निश्चक्रेवायव्याः आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मात् विज्ञात् सर्वभूतरजस्सामान्विग्निरे छन्दाग्निः तस्मात् तस्मात् जायत अस्मास्माजायन्त एकेशो भयादातः यावो हरिग्निरे तस्मात् जाता आज्जावयाः तं यज्ञं बर्हिषे प्रोक्षन् पुरुषं जातमकृतः तेना देवायं साध्याभिधायश्चये यत्पुरुषं तथाव्याकृतिन् भङ्गिमस्यासीत्यं बाहुगमधुबादावच्येति ब्राह्मणोऽष्टमुखामासीत् बाहुरारण्यकृतः पूर्वोर्धस्य द्वैस्यः तद्भ्याग्निं शुक्रो आजायत चन्द्रमामनसो जातः यक्षो सूर्यो जायत श्रोत्रात् वायुश्च प्राणश्च मुखाः विद्युराजायत नाभ्यासदन्तरिक्षग्नो शीर्ष्णेभ्यो समावर्तत मध्यां भूम्यर्तिसश्रोत्रा तथा लोकान्तायतिन् यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमुदा असन्दोऽस्यासीदाध्यं ग्रीष्म युग्मस्रद्धभिः सप्तास्यानन्तरिधयस्त्रि सप्तसमिधकृताः देवायज्ञन्दन्वाना अवध्नन् पुरुषं पशो यज्ञेन यज्ञमायुक्त देवात्तान् सन्मान् प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानस्सजन्ते प्रपूर्वे साध्यासन्ति देवाः अद्य सम्भ्रोतपृथिव्येन सा च विश्वकर्मणः समावर्तताग्रे तस्य दष्टा विदधद्रूपमेति तन्मर्त्यश्च देवत्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवत्नन्दमासप्रस्ताद् तमेव विद्वादमृत्युमेति नान्यपन्था विद्यते यानाय प्रजापादश्रुतिगर्भे अन्तर्जायमानो बहुधा जायते तस्य योऽन्यं परेवस्मिन्भेदास्तस्मिन् हतस्तद्भवानां विश्वाः यो देवेभ्यः आदपाति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातो नमोर्जाय ब्राह्मणाय रजं ब्राह्मण्यं दो देवागिरविब्रवन् यस्तव्यं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवाः सम्प्रसेते श्रैश्चात् लक्ष्मी श्रुत्याः अहोरात्रे पार्श्वे नक्षत्ररूपो अश्वनव्यात्तम् इष्टनिषणं मायषा सर्वदोकं मायषाणः ॐ शान्ति शान्ति शान्तिः हिरण्यवर्णां हरणीं सुवर्णरजतश्रया चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः तामावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामस्वं पुरुषाणः
अश्वभूतामृतमध्यां हस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवी मुपक्मये श्रीमा देवी त्रिशूलां कांसोस्फुलां हिरण्यप्राकारा मार्त्राञ्जुलन्तीं लुप्तां तत्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवत्नान्तां इहवत्मये श्रियों चन्द्रां प्रभासां यशसाञ्जुलन्तीं श्रियं लोके देवदुष्टावतारां तां पद्मनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेण श्रुतान्तामृणे आदित्यवर्णे कवसोधयातो नस्फुरिस्तव वृक्षोधविल्वः तस्य फलान्तप्रसादन्तमायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैर्वमां देवजगत्कीर्तिश्च मणिनाथः प्रातर्भूतोत्तराष्ट्रेऽस्मिन् यज्ञवृद्धन्दातमे क्षत्रुराधावणां केष्टां लक्ष्मीर्नादयाम्यहम् अभोधमसमृद्धिं च सर्वान्यग्रहात् गन्धद्वारान्तरादर्शान्त्यविष्टागरीषणीः येश्वरीं सर्वभूतानारुणाभिपत्ये श्रियं श्रीर्मे भजतो लक्ष्मीर्मे नश्वतो मनोहत्तमहारोगं सत्यं पशूनां रघुवन्नस्य यश्रीस्ताय दाक्षः कर्तवेन प्रियाभूतां येषं भवेत्तमः श्रियं वासयमेवरे मातरं पद्मवारुणीं आपस्तेन स्निग्धां निप्रीतोषमेतुहे निषदेवीं मातरं श्रियं वासयमेवरे आत्म्यां पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं ध्यातवेदोर्मावः आर्द्रां यकरणीं दृष्टिं पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोर्मावः तां महावः जातवेदो लक्ष्मीं मनवगामिनीः यस्यां हिरण्यं प्रभोदन्यावो दास्योऽश्वां विन्ध्येयं पुरुषाणः महादीप्ये च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् महादीप्ये च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् महादीप्ये च विद्महे रुद्रपत्नी च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् ओम भद्रंगरणेभिः श्रुतयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्विचित्राः स्त्रैरञ्जीभिः स्पुष्टवाक्यं धस्नोभिः यसेम देवहे तत्पितायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्तवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः शान्तिः भद्रं ददातु सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनामधेतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 वामदेवाय नमः इति स्नानं समर्पयामि ज्येष्ठाय नमः आचमनीं समर्पयामि श्रेष्ठाय नमः पुष्पाक्षतां समर्पयामि विघ्नविदाताय नमः विघ्नविदाताय नमः गन्धं धारयामि गलविकिरणाय नमः पुष्पं समर्पयामि गलविकिरणाय नमः पुष्पमालिकां समर्पयामि सर्वभूतगमनाय नमः सर्वोपचारपूजां समर्पयामि ओं भवाय देवाय शर्माय देवाय ईशानाय देवाय वसुदेवाय देवाय उग्राय देवाय नमः रुद्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः महदोर्देवाय नमः भवश्रेयस्वत्नेन सर्वश्रेयस्वत्नेन ईशानश्रेयस्वत्नेन वसुदेवदेवस्वत्नेन उग्रश्रेयस्वत्नेन रुद्रश्रेयस्वत्नेन भीमश्रेयस्वत्नेन महदोर्देवस्वत्नेन पुष्पाणि समर्पयामि धूपमाघ्रापयामि कुम्भकर्पयामि चानाघृतपुष्पाक्षतान् समर्पयामि धूपमर्पयामि नैवेद्यं ददति विष्णवे नमः ओं पुरुषोत्तमाय नमः ओं विक्रमाय नमः ओं वामनाय नमः ओं श्रीधराय नमः ओं ऋषिकेशाय नमः ओं पद्मनाभाय नमः ओं दामोदराय नमः ओं संकर्षणाय नमः ओं वासुदेवाय नमः ओं प्रद्युम्नाय नमः ओं अनिरुद्धाय नमः ओं पुरुषोत्तमाय नमः ओं अजोजक्षाय नमः ओं नारसिंहाय नमः ओं नक्षसाय नमः ओं जनार्दनाय नमः ओं उपेन्द्राय नमः ओं हरये नमः ओं श्रीकृष्णाय नमः ओं उत्तिष्ठन्तु भूतपिशाचाः एते भूमिभारकाः ये तेषामाविरोधेन ब्रह्मकर्णसमारवे श्री गोविंद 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 श्री महाविष्णुज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमं मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतकण्ठे मेरोदक्षिणदिग्भागे श्री अहोबलगरुडाचलस्य पूर्वदिग्भागे श्रीरङ्गस्योत्तरे कृष्णा गोदावरी मध्यप्रदेशे भगवदालये भगवद्भागवताचार्याणां सन्निधौ अस्मिन् वर्तमाने व्यावहारिका चान्द्रमानेन श्री सोभद्रनाम संवत्सरे उत्तरायणे सुशोभतो
शुक्लपक्षे द्वादशी दिवे आश्लेषा नक्षत्रयुक्तस्य बृहस्पतिवासरयुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभदिनौ अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्री अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य श्री भूनीलासमेत श्रीनिवासपरब्रह्मदेवताभ्यो नमः। श्रीलक्ष्मी पद्मावती समेत वेंकटेश्वर स्वामी देवताभ्यो नमः। प्रातःकाल विशेषाचिरपल्लरिष्ये स्वामी गोत्रम मैडपाल गोत्रम रेवती नक्षत्र शरणतेज नामधेयस्य देनि गुरिंचि स्वामी विवाह शरणतेज नामधेयस्य यजमानि मनोवांछा फलसिद्धिरस्तु सकल ग्रह सकल दोष निवारणार्थं शत्रुबाधा निवृत्त्यर्थं श्री भूनीला समेत श्रीनिवास परब्रह्म परिपूर्ण अनुग्रह करुणाकटाक्ष प्रसाद सिद्धिरस्तु। श्री लक्ष्मी पद्मावती समेत वेंकटेश्वर स्वामी परिपूर्ण अनुग्रह करुणाकटाक्ष प्रसाद सिद्धिरस्तु। श्री लक्ष्मी नृसिंह स्वामी परिपूर्ण अनुग्रह करुणाकटाक्ष प्रसाद सिद्धिरस्तु। हरि ओम। नमस्ते पुंडरीकाक्ष नमस्ते भ्रमरप्रिया नमस्ते कमलाकांता वासुदेव नमोस्तुते। कृष्णाय यादवेन्द्राय ज्ञानमुद्राय योगिने नादाय रुक्मिणेशाय नमो वेदान्तवेदिने। वेंकटाद्रि समं स्थानं ब्रह्मांडे नास्ति किंचन वेंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति। हरि ओम। भगवज्ज्ञानं सर्वं सर्वदेवता स्वरूपाय सप्ताचल विहार रसिकाय कलियुग प्रत्यक्ष देवाय आनंद निलय निवासाय श्री श्रीनिवास परब्रह्मणे नमः। लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूत समस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभव ब्रह्मेन्द्र गङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी च प्रसन्न मम सर्वदा। वराम्बुजौपासमभीतिमुद्रां करैर्वहन्तीं कमलासनस्तां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमम्बां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते। ईशानां जगतोऽस्य वेङ्कटपतेर्विष्णोः परां प्रेयसीं तद्वक्षस्थलनित्यवासरसिकां तच्छान्तिसंवर्धिनीं पद्मालङ्कृतपाणिपल्लवयुगां पद्मासनस्तां श्रियं वात्सल्यादिगुणोज्ज्वलां भगवतीं वन्दे जगन्मातरम्। हरि ओम। वेंकटेशाय नमः। ओम श्रीनिवासाय नमः। ओम अनामयाय नमः। ओम अमृतांसवे नमः। ओम जगद्वन्द्याय नमः। ओम गोविंदाय नमः। ओम शाश्वताय नमः। ओम हरे नमः। ओम प्रभवे नमः। ओम शेषाद्रिनिलयाय नमः। ओम देवाय नमः। ओम केशवाय नमः। ओम मधुसूदनाय नमः। ओम अमृताय नमः। ओम माधवाय नमः। ओम हरे नमः। ओम श्री कृष्णाय नमः। ओम ज्ञानभंजराय नमः। ओम श्रीवत्सवत्से नमः। ओम सर्वेशाय नमः। ओम गोपालाय नमः। ओम पुरुषोत्तमाय नमः। ओम गोपेश्वराय नमः। ओम
नमः ओम सुधाधनवे नमः ओम यादवेन्द्राय नमः ओम नित्ययौवन रूपपते नमः ओम चतुर्वेदात्मकाय नमः ओम विष्णवे नमः ओम अच्युताय नमः ओम पद्मने प्रियाय नमः ओम धरापते नमः ओम सुरपते नमः ओम निर्मलाय नमः ओम देवपूजिताय नमः ओम चतुर्भुजाय नमः ओम चक्रधराय नमः ओम त्रिनाम्ने नमः ओम त्रिगुणाश्रयाय नमः ओम निर्विकल्पाय नमः ओम निष्कलंकाय नमः ओम निरातंकाय नमः ओम निरंजनाय नमः ओम निर्गुणाय नमः ओम नित्यतृप्ताय नमः ओम निर्भद्रवाय नमः ओम गदाधराय नमः ओम स्यांगपानये नमः ओम नंदकिशोराय नमः ओम कटिहस्ताय नमः ओम अनेकमूर्तये नमः ओम अव्यक्ताय नमः ओम आकाशराजवरदाय नमः ओम योगी वृत्पद्ममन्दिराय नमः ओम दामोदराय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम बिल्वपत्राक्षाय नमः ओम नामोच्चारणतुष्टाय नमः ओम नैमिषारण्यवासाय नमः ओम वासुदेवा पुंडरीकाक्षा देवदेव जनार्दना अच्युता माधवा मधुसूदना लक्ष्मी नारायण वैकुंठपुरवासा श्रीनिवासा महालक्ष्मी नमस्तुभ्यं महेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यं दयानिधे विष्णुप्रिये नमस्तुभ्यं क्षीरसागरतनये नमस्ते नारसिंहाय नमस्ते मधुवैरिणे नमस्ते पद्मनेत्राय नमस्ते दुःखहारिणे लक्ष्मीपदे कमलनाभ सुरेश विष्णु वैकुंठ कृष्ण मधुसूदन पुष्कराक्ष ब्रह्मण्य केशव जनार्दन वासुदेव देवेश देहि कृपणस्य करावलम्बम् श्रीमत्पयोनिधि निकेतन चक्रपाणे भोगेन्द्र भोगमनिराजित पुण्यमूर्ते योगीश शाश्वत शरण्य भवाब्धिबोधा लक्ष्मी नृसिंह मम देहि करावलम्बम् कुण्डिनं नाम नगरं श्रीभद्रं कुशदर्पणं पंपातीरं चन्द्रकोणं काम्भोजं गन्धमादनं ब्रह्मावर्तपुरं चैव नैमिषारण्यमेव च सुन्दरं नगरं चैव रम्यं श्रीहनुमत्पुरम् एतानि श्रीवायुपुत्रस्य पुण्यस्थानानि नित्यशः यस्मरेत् प्रातरुद्धाय भुक्तिं मुक्तिं च विन्दति। ॐ शान्ति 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 शान्तिः। ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम ज्ञानां गणपतिवामं विजयनाथस्रवसूर्येश्वरजवरमणः आनन्दसर्वदर्शयः शिरसादं श्री महागणाधिपति सरस्वती श्रीमात्रे नमः। अस्तौ भिक्षालयं अस्तौन्यकेश्वराय सह नरमय सह माधवाय सह आचम्यकेश्वराय सह नरमय सह माधवाय सह अस्तौ भिक्षालयं अस्तौ भिक्षालयं गोविंद नमः। विष्णु सुंदर ऋषिकेश पद्मनाभ संकृष्ण वासवृत्तिर्मविद्या अलक्षणास्मत्स्य जलद्रव्ये दर्ये श्रीकृष्ण परब्रह्मणे नमः। कृष्णपतिसाकयाति भूमर्कयाति सर्वधर्ममार्वे ओम भू ओम भुवन्यन भविष्यति भगवते स्निग्धेन प्रकार्य कृपी अमीर विष्णु ऋषि कर्मदेव सुरवास संवेय गणदास प्राणायाम विद्य नमः उपाध्य विष्णु सभाव्यासुभे स्वामी श्री महाविष्णु प्रभुस्य अध्य ब्रह्मण्य दिव्यराज्य वेदवराहकल्पे देवस्मृतकलिके प्रभवबलिजम्बु विभुवर्गशुभटकन्ने नीरोहदक्षिणे श्रीशैल श्रीशैल श्री कृष्ण गोदावरी मध्यप्रदेश गुरु हरिहरचंद्र गंगे जमुने गोदावरी नदी कावेरी तेरे श्रीशैलस्कुमारी आहार शाम नामेन शोभकृतुना अम संवत्सरे पौर्णमासे पुत्रभक्षे दक्ष उत्तरायणे वर्षयाय शुभनक्षत्र शुभे शुक्रनामी विशेष स्थान परिवार देवती नक्षत्रे धर्म तेज नाम देश क्षाम स्थैर्य धैर्य वीर्य विद्यालय सफारिक्रम संकल्प सिद्धिरस्तु। ओम हरि ओम हिरण्यवर्णानंदि सुसुधा चंद्रां लक्ष्मी यादवेदं महाभारतां महाभारतां वेद लक्ष्मी
श्रियं देवी पार्श्वसे बाले विष्टाक कास्त्व सिदा शरण्य प्राकार द्वारा प्रश्न दक्षिणा श्रीमत में तानि योगी श्री चंद्राम प्रभास द्वारा अस्तांता बचने शरणं महाबृष लक्ष्मी रुद्रा अमरनाथ्यवने पुरुषा विधाता वनस्पति दिव्य सबरांते महेश्वरे स्मृति पुत्रन शास्त्रवाद पुनराष्ट्र कीर्तनदेवी कृता कासा अनुराग विश्वास सुशोध अभूतं सरज्ञानं ग्रहाणं गन्धकारांगाच्छामिक्षा विष्णु सर्वज्ञानानि मनसक्याम अग्रेव सत्सि प्रभुनागं ब्रह्मण्यस्य श्रीयस्य कद्दमेन प्रजापति समवेन श्रियं वासेते आद्दां पुष्करणे पुष्करणे ब्रह्माणि चन्द्रां लक्ष्मीं यादवे रममाः आदामिकं सुवर्णं मानि सूर्यां ब्रह्मेण लक्ष्मीं यादवे रममाः आनन्दगतं श्रियं देवी देवता पद्मासनपद्मोरुपद्माय सोत्नमान्यो अश्वदाय पूर्वदाय देवताय महादण्डरं येषां सर्वकामार्थिये धनं धान्यमस्मिस्वादिगौरवजानामोषमादाय स्कन्दकरोति वन्द्रावाक्यविशाल सूर्यावाश्रमे सर्वाभा श्री महालक्ष्मी धनमत्रिन्द्रं सूर्योधनं सुधन्मित्र बृहस्पतिं वर्णमय ते विश्वामन्दन ससौरं नक्रोदाय नमस्तेव नमस्ते मरोदगिरिवत्तानं श्रीसूक्तिं देवभावेन्द्र अभ्रेश्वीति रोहन जरा विद्याने प्रिय बच्चे बदमाश दराय कृष्ण प्रेम नकोरे तत्पादमय संज्ञा साबतमास साबुले बत दराय गंभीर आमतना स्थान बना सुब्र सोतरे लक्ष्मी ये गदेन्द्रे बड़गने स्मार देहरंगे मित्रं बदमाश गृहे सर्वमांगल तान प्रेम से समुदाय कल्याण से कदामि सुंदर सेव समस्तता लोके विपन श्रीमन मंदगला करते दुनिया दरन काम प्रेम सत्नाम के मुझे सुंदर क्रिमो मुझे किसी लक्ष्मण कुशल से वो सारा इस स्वरूप से भी रोता है दिन हालात को बर्बाद ने ब्रह्मा ने लिखो सर्व ज्ञान के विषय शब्द साथ के सरंगे के नारायण नमोस्तुते ओम हरि ओम ध्रुवं तेरा जबरन ध्रुवं इंद्रश्चा विश्रा कुंधार्यतां ध्रुवं ध्रुवं शांति संपत्तिर् नमः ओम नदां देवी यस्मै नदां चित्याद्रं सत्या देवान महादुर्गे बच्चे परिभ्रमणानां अनेक ब्रह्मांड एकता एकमान ज्ञान देवाय ज्ञान वर्णावता ब्रह्मांड गणित में आदर श्री वराह गरुष्टा काल वितर सूत्र महाप्रसाद अर्पात आरोग्य सप्तक ईश्वर राज्य महानारायण परिराजमानस्य महाराजस्य महाशैस सहस्र परिमंडलम तैरावत बंदे केवा वनूरा पुष्पदंत सारो सुंदरंते लोकालोकात्र लवडे सुरदक्षिणां ददा यदि बेटर अदान देवी श्रीमदान विद्यार शिक्षा विमास महाविद्यालय मध्ये परिभ्रमणानां अनेक गोड ब्रह्मा अन्नायिनं यत्ता यत्तमहनज्ञान प्रियवाय यादुनाव ब्रह्मांडकं विभाग मध्ये आधार श्री वराह गुरुष्टातर विपुल सूत्र महाप्रसादन वार्ता से सप्तक ईश्वर लागे महानारायण परिराजस्य महाशेष सहस्र परिमंडलम मध्ये ऐरावत बंदे जीवामन गुणान प्रदंत सारो मुन्ना जल्लो कालोकाद्र लक्ष्मण देवता गरी केवता अमरावती बोधवती नैनवती गंधवती कांचीवती लक्ष्यापुरी यशवती नानो पुण्य परे श्री इंद्राय विद्यवाय वनिसान पारसी जन प्रक्षेप सुखो सिजानो पुष्कर सप्तरीके महेंद्र मय रक्षावती पारियात्रा आद्य सप्तगिरि विलायते इंद्रकंड सेरकंड ताम्रकंड जलस्कंड नायकंड सौंदर्यकंड सेरकंड भरतकंड नवकंडाले महामान सरवरे पंचदशस्पति विस्तीर्ण ब्रह्मनिधि हेमकोट आदिवसिंह निकंड बसला अस्मे हिरण्यमाल्यावती किष्किंद ऋषिमकार पंचमानसे सहस्रयज्ञ इलावते कुलभद्राय सौराज्य नवशान स्वर्ण प्रस्थान चंद्र सूर्य लवने चंद्रहार संहात विकेरवनिके अंगवैक्य कलिंग काली मल्लानाद पानाद चिरपडनाद मगन मगन देवडे पादगात कोरी मलयाल ग्रान पांचाद परवसलेक सिंहत्वर गिरि सिंधु कनहात कुलीन्द्रज्वाल अंताने के भाषा मु पारगिराते गंधकारण्यमी ज्ञानदेवरागान जपगारणी शरण गृहगारणी देवगारणी महारणी सुभाग्य भगवान वादे काम सो भगवान सज्ञान संभावके महापातक सकल पापनि गंगा पाद गुरुवंदन वरियंद्र कुलकाला श्रीकृष्ण साधन याके वाणकान सुभ्य वर्षबस्ते नमो यावने मेगा समिज्ञा यागानि केवरिये दैविदे स्वस्त्रस्मस्तेर्मान शेद्यं वद्दं जगाते वेदं शन्नो अष्टदिवसं श्रेष्ठं वंस्यान्ति सहस्रशीर्षा पुरुषः सहस्रवात् सबोधुसदर्पा आचरिष्टाग्निमृतगम्ये वेदं विद्वत्तमितयता परसमयमस्तादयते ब्राह्मणरोगा शिवा हुराजनुद्वैसमुद्राजनं केन्द्रक्षायत्र प्रणात्वाय रगायितं तानुग्रहयुक्ता फलसिद्ध्यस्य ओम हरि ओम ध्रुवं राजावरणो ध्रुवं चन्द्रक्षाभिश्राष्टन्दारे तां ध्रुवं ध्रुवेन शानतिं सम्पत्ति नमः ओम सत्संतान सत्सौभाग्य सत्सफला सिद्धिरस्ति ओम हरि ओम
श्रीरामपत्नी विरजस्य पुत्रा सीतांगना सुन्दरकोमलाय प्रजाता पुरैकमाता वधूवराभ्यामला आरोतु जानक्यान्दरकमलायक्ते यस्त्रारायमस्तकेतरविरस्तिलपसोरायक सस्यास्यावरकायकादेवताय मुक्तास्तां सुमदा शिवस्य पत्नी विराजवती प्राप्ताय सुन्दरकोमलाङ्गे विघ्ने समाता वधूवराभ्यामला भवतु ओम हरिः ओम् Hindu dan negara nama Indonesia Selatan naik betul berarti misalnya negara sejalan jaya para wanita orang nanti nanti mereka bahasa Indonesia bahasa apa anibadi berapa tema kira kira berapa bahwa jaya di betul sistem itu segala pertanyaan kira apa itu pertanyaan kira kira setiap pertanyaan barangnya setelah kira sekarang mereka makan berapa Sri Wijaya Murti Sakala Saranda Sarva Sampadarada Sakun Kamudira Edna Vargi Jumriga Sorika Samandadra Kundarada Pasha Nishama Sheshiya Mohina Maranamani Kuswa Galam Japa Kusumava Saranjapa Vide Smara Manvidiyam Vorma Indhim Sri Sri Mat Sri Mata Sri Maharaj Sri Mutsamhasana Sri Siddhak Nigunda Sambhuda Deva Gani Samudila Ujjat Bharisa Srava Chitrapam Samudita Bhagi Swarupa Pashaja Kroda Kada Kuswadula Manorupe Chudvarna Panna Tatha Girijarna Prabhapura Manchit Mana Mandla Karta Kaswa Kapuna Kaso Gami Kesat Pila Kuriminda Manasani Kana Koti Revanita Ashtami Indra Vibraja Derika Salvana Rajana Kara Vakala Vishesha Gavata Asparamani Vidrota Indika Waswa Lakshmi Parivaha Jalan Mena Valatulava Sampaka Puspava Nasa dan Devidaya Kata Rakan Divis Kari Nasa Abad Kata Mamindi Rekut Takar Napura Manavara Tata Keda Yugo Tata Manavara Vathara Yasra Shabari Bhagavad Namu Vishnu Vasena Kara Sukha Vidyam Gira Kara Kamu sengaja kita jentera ini salah rumah dia ini dasar kita mandat berapa orang lebih kami semansa anak kita besar berusaha sebagai Sri Widaya kami seperti manjil sudah berusaha berjumpa dengan jadi yura kami bisa mudah betul jadi cinta kalau dalam kita peran kita kami seratnya nabi Allah baru Allah tahu itu jadi kalau Allah darah semang dia macam Stana Bharatana Nitya Bhattava Nitya Aruna Kaustava Savasandale Ratna Jinkiri Karanya Sanadama Krishna Kami Sudhya Dusodha Jama Tava Dvayanita Manikya Mugita Akaraja Virayaka Indra Gopapa Kittaspar Duna Veka Kodi Uttaspar Vutta Dishna Pravaranta Maka Dijusam Namaja Namavina Padat Pravadana Parakrisana Singhan Namindira Mandita Sri Paramudha Marali Mandagavana Mahalavan Sri Sarvara Namajani Sarvara Krishna Siva Kami Saranga Sasiva Swadina Nama Sumera Singha Majesta Sriman Nagarana Kita Menunjukkan Dusta Panjabima Samsara Mahabhatma Devi Samstakara Mavarasa Shiva Sakara Majesta Kama Daya Dewa Shagan Mangada Sri Mahatma Manda Srivalo Sikhi Seradun Mita Sampat Karisana Rudasya Rusheta Ashwarula Sastra Koti Koti Gira Chekira Raja Radha Roda Sarva Edushkira Jai Chekira Roda Mantri Persia Taki Chekira Roda Radha Rushkira Jwala Madhya Chityava Hibraka Radha Banda Jai Bodo Capra Matra Panir Kumasaka Banda Putra Vitala Vikrantama Yamha Virajita Vishang Vandasha Chikra Pranahari Valandi Visita Kami Sarkalo Kapita Sri Ganesh Mahajana Sri Banda Sri Karanga Narayan Sakti Mahapasutta Sakti Jakta Sri Kami Sarasana Jakta Dasa Sanika Pedra Rajadi Avasu Mebo Harne Kaki Santa Kami Srimat Bhai Kodake Surabani Mukhamajila Kanta Lagi dari sana jumlah surat bersikti budaya kita pernah kaki doa kita dari mula tapi mula budaya kita berkurang jadi kita sekarang tinggal pulang kita pulang ke sekolah ni kalau yang aku dah sama yang sesuai ada kan mula dari kita yang pernah makan di bibir mari kata dan makan di bibir akhirnya sekarang di bibir sahas salam dan sudah salam kita kita sama receh syakir kalau bersama bahas pikirlah ini yang bawa ni lagi yang bawa ni kita Badra Priya Badra Mutama Berusaha Bhakti Priya Bhakti Abhakti Vasya Baya Raha Syam Berusaha Dara Disarvan Samadai Syam Kari Sri Kari Sad Disar Kira Sato Dirisan Tiliti Nira Dara Menyenan Neti Pada Puranishka Nirakara Nirakara Nirguna Nishkala Santa Nishka Nirpratula Nitya Mutana Nirvikara Nishka Panchana Nasya Nitya Sudan Nitya Bajaya Nishka Nishkala Kanir Bari Nishka Nira Yara Nikodamata Nitya Dara Nishkara Nikoha Mohana Jenis Bapa Asli, Mishkara Kara Samanya Bapa Asli, Samsya Samsya Bapa Asli, Nibikal Pane Daba dan Peda dan Samsya Laksam Display Aspergera, Mr. Anil Kramil Paya Teman, Rutla Batu Kama Tukar Sikap
మహేశ్వరి మహాదేవి మహాలక్ష్మి ప్రియ మహారూప మహాపుత్ర మహాపాతినశ్రీ మహామాయ మహాస్థిరవర్తి మహాభోగమయేశ్వర్య మహావీర్య మహాబల మహాబుద్ధిర్ మహాస్థిర్ మహాయోగి శ్రీ శ్రీ మహామిత్ర మహాయంత్ర మహాసన మహాయజ్ఞ మహారాజ మహాభైరవ మహేశ్వర మహాగర్భ మహాధనవరాత్రి మహాగామేశ్వరి శ్రీ మహాధర్మసంగిలామై మహాదృష్టికోటి విద్యార్థులుగా చాలు ఉపాచారు రాష్ట్రాలు पंचप्रेता समस्य जन्म एक विज्ञान ज्ञान सुप्ता प्राथमिक तुर्या सर्वावस्था केंद्रीय रूपाय संहार सदा शिवा भानुमंडल भगवान आत्मा श्रवण विपन्न गुणावली शास्त्र शीर्षवर्ण शास्त्र शास्त्रवार्ते आब्रह्म रूपाనికి పుణ్య పుణ్య శృతి సేవంత సుందర బాలాద్రికి సకల ఆగవసంలో ముఖ్య పురుషార్థ అభోగి పుణ్యశ్రీ అమృత ఆరాధన హరి బ్రహ్మ సేవత నారాయణ రూపన్న రూపవిత హికారి విద్య అయ్య పదేవిత రాజ రాజాయత రాజ రమ్య రాజయోతే రంజని రమణి సర్వజ్ఞ మేకర రమా రాజ్యం రూపాది విద్య రక్షాగిరిరా సజ్ఞిరా మరవణ కామ్య కామకళా రూపకర కృష్ణప్రియ కళ్యాణి జగదిత్యంద కరుణాసర కళావతి కళల పక్కాంత కామంబరి ప్రియవర్ధ అభావనైన వారిశ్ర విశ్వాది కవేరి విద్యా విద్యాచంద్రవాసి విరాట్ దివ్య విష్ణుమయ విలాసి క్షేత్ర స్వరూప క్షేత్ర క్షేత్ర క్షేత్రకరాలి కైవ దేవన మిత్తాక్షేత వైసమిత విద్య ఆదిమలాభం జాపం దారిద్రవసర వాగ్వాది విభాగ శివ హిమంద్రవాసి విభాగ హేమా కల్బలతి యాపసి భాషా విమోత్ర సౌహృదాశయ శపాశంగ సదా ధర్మదిక తాపత్రయ సంత ప్రసమదిక కరుణీదా ధర్మజాతం అపహసితి స్పంద రక్ష దేవ సాత్మానంద విభూత బ్రహ్మజాసందే పరాత్ ప్రత్యక్ష విరూపసింది దేవత మంచి బాలైక నిరూప భక్తమాన సంస్కార కామేశ్వరి పురాణ కృతజ్ఞ కామపూరిత శృంగార సంపూర్ణ జయ ధారావసిక ఓట్ ధ్యాన పెట్టిన అభినందన ధనవాసం రోగో యాగక్రమారాజ తత్వంచ సజ్జ ప్రసాది సుసాక్షి సాక్షిక షణంగ దేవతాయుక్త షాట్మిండి పరిపూర్త నిత్యక్లేనాన్ని నిర్మాణిక స్వరస్కారూప శ్రీకర్తాశిని ప్రభావతి ప్రభారూప ప్రసిద్ధ పరమేశ్వరి మూల ప్రకృతి వివిధాకార విద్యా విశ్వరమణి మహాకామేశ్వరి భక్తహారతమ వేరబన్ శివదూతి శివరాజ్య శివమూర్తి శివంగిరి శివప్రియ శివపరాశి శ్రేష్ఠభూత అప్రమేయ సుప్రకాశ మనోవచానుభూత శిక్షేతన రూపజాతిగా గాయత్రి యాహృతి సంజాపని శ్రీమయమాదిత్య వర్మసాలి మదగోటి మద బాలగణభూ చందన అభివృద్ధి పంపే స్మప్రియ కుశల కోలాకార కురకొల్లా కొరంగ శ్రీ గౌరవ కుమారి శాంతి సర్వత్రి ప్రభావతి ప్రభావ ప్రసిద్ధ పరమేశ్వరుని మూల ప్రకృతికార విద్యావిశ్వరుని మహాకామేశ్వరి శివుడు శివరాజ శివమూర్తి శివేంద్ర శివప్రియ శివపర శిష్టేశ్వరుడు అప్రమేయ ప్రకాశ మనోవచన చక్ర గాయత్రి గాహృతి సంజాపన నిషీమ మేమంచు వర్షాల మర భూమి కుమార పడలగలవు చందన అభివృద్ధి సాంతే కుస్మప్రియ కుశల కోమలాకార కౌరవారి తత్పర్య కుమార గణనాత్మ ఇష్టి పుష్టిమూర్తి ధృతి శాంతి స్వస్థమతి కాంజనంజన విఘ్నాసి తేజవతి త్రవీరలోలాకి కామృష్ణ మాలని కంస్నిమా సమరి ఆశీర్వాసం శమకి సుబ్రస్వాభరసరాయ కారకండి కాండవతి త్రవృషోత్మనే వజ్రేశ్వరి వమరి మయ వస్తువృద్ధ సిద్ధేశ్వరి సిద్ధ విద్యాసిద్ధ మాతా యశస్మి విశుద్ధ వర్ణాధిపత్మిక కాంగాలి బ్రహ్మవర్ణ సంయుక్త పాయసాన ప్రియాతి తపస్సురాయ వైద్య అమృత మహాస్కే సమర్థారాజ్ఞ ఆహార దివ్య సేవ భౌద్ర దుష్ట్రోజ్వలాక్షమాల అద్రాద్ర సంస్థ కాల రాత్ర చిత్తోద్రప్రియ మహావీర్యంద్రవరాజ్ఞంబాశ్వరి పూరాత్మదేవతల సుసేవిత వజ్రాధికాయుడు అభిపదామరి అభిరాత రక్తవర్ణమా కృష్ణగోడ అనపైతమాస సమస్త భక్త సుఖదాలాక్షిణ్యంబాశ్వరమే స్వాదిష్టానాన్ని జగదాచిద్రక్షులునార స్థూలాయ సంపన్న పీఠ వర్ణాధికరుట మేధోనిష్టమది ప్రతిబంధి న్యాసోదృత్యన్యాధికృతేకాకి నిరుపదారిని మూలాధారాముదారుడ పంచక్తి సంస్థ అంకుశాలి ప్రకరణ పంటాన్ని సాక్షిణ్యంబాశ్వరమే ఆధ్యాత్మిక సకల వర్ణాకరాన మధ్యా సంస్థ సవతి ముక్తి సమన్విత హరిప్రాణ నెక్లెస్కాకి నిరుపదాన్ని సాయ దళభద్ర సర్వ సర్వాయ దర్శనం సర్వ జనబలి అయాకి
स्वाहास्तावतीर्णे कृष्णवर्तमा पुण्यतीर्थे पुण्यलभ्य पुण्यश्रवणकीर्तन लो मध्यार्थबंध यथबंधाय किरण श्लोकने विद्याविद्या जगत्स्य सभी आगतस्य सर्वकिन्वानि अग्रगण्य तिरुवगन गवसासि आचार्य निकालते कमला किशेवता फाम गुणपुतम केदारि विश्वप्रियम मुगाकिनो नित्यानदान विप्रोबल नीचे तत्तावक निग्रेश्वर माइक राजवास भव्य महाप्रणयसखि पराशक्ति पराष्ट प्रज्ञानने माध्वीपान समत समत गवर्नर महाकैलासरिया मुरला मुरदा महानियादया मूर्ति महासाम्रासन आत्मविद्या महाविद्याश्री विद्याकाम सेवता श्री षोडशक्ति विद्या त्रिपुरा कामगौरिका कटाक्षी ग्रहुदा कमला कोणकेवता शिरश्चित चंद्रुवा पालस्तुंदन प्रभा उदय स्तर प्रख्यात त्रिकोणान देविका प्राचाय दैत्य दैत्य गणराज नरान ध्रुव देविका चिजल और पुराण के गरमत जनने दे गो माता गो जन्म देवे सिद्धन रिक्त सदा आकाश प्रभु सत्य बन मुखरा गंजे अदल मुटा खराब तक कराना दका व्याला शिक्षा मरबावनि सभ्य रिक्त सहित आर सिद्धि रमे यत्मा परम पावनागरी अनेक गुण प्रमाण विग्रह किंकार केवल केवल बलान त्रिपुरा सिगत मध्य साक्षात दिव्य गंडात सुरितकायता उमा सैने तरिया गौरी चंद्र सेता विश्वकर्मास्व नगरपावर दावाय ज्ञान ज्ञापन ज्ञान ज्ञान वेदांत प्रणव पामद्रा दीना कुत्ता ब्रह्मांड मंत्र अदृश्य अदृश्य विज्ञान वेदांत योगिनी योगिता योग्य योगा लेकिन इच्छा विज्ञान इतिहास किशोर सर्वाधार विश्वास सुब्रमण्यन अष्टमूर्ति त्रैलोक्य त्रैविधाय एकाकी गुण रूप निर्भय दैत्य अन्नदावस दावदार मेत्मस्वरूप बृहत् इब्राहिम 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 मानवर प्रिया भाषा रूप सेना भाव भाव सुखा राज्य सभा स्वामी सुरवाಗಿದೆ राज राजेश्वरी लीला जवल्लभ राज कृपा राज निवेश कलिदास राज्य राज्य साम्राज्य सुंदर सागर मेघर दीक्ष सर्व लोक संगरे सर्वाधर्म देश काल प्रचंड सर्व सर्व सरस्वती शासन ग्रह नगर सर्वपाली मुख्य सदाशिव संप्रदाय साधि गुरु पुरोतेन बगा राजमाय मलमने ज्ञान अभिषेकार दीपमल अंकुरित स्वतंत्र सर्वदक्षिण दक्षिणामूर्ति सरकार समाराज ज्ञान प्रदान शिक्षा निकट अपना मरुमा प्रेम नाम पारायण के जन्म विचार जगदृष्टान दान उल्लास क्रियालय के जन्म मंगलारू सुधापा भारत भौभाग्य तोलबातुल जरा तंत्र भाग्य शक्ति जनाग रोग बल महेश्वरी महाकाली महाग्र समाहासन अपना चिंतिका चंद मुंडा शनिश्वर क्षरा क्षरा सर्वलोकेश्वर त्रिवर्गदा सुभगात्री भगात्रिनात्मक स्वर्ग प्रवर्गदा शुद्ध जपा पुनर्वाग्रि मोजावती गिरबाद्रिता दुरा राजा दुरा शपा कृष्ण प्रिय महत इंद्रनी नमदा कृष्ण प्रिय विरा राजा विरा रूपा विरा ईश्वर के प्रचक्रोपा पराकाश प्राप्त मातान भैरव राजा मंत्र निसराय दंत्रप्रेश जय संस्राग नबराय सत्य ज्ञान ब्रह्मसामराय शपथ नित्या हमारा काम रानी विखाल रस ज्ञान से तपस्ता प्रदान जपकरा परम ज्योति परम दाम परम परात्पर भाषा सभासंत परमंत्र विवेद मूर्त अमूर्त उत्तम मानसौसिक सत्य वृत्तार्थ रूप सर्वात्म सती ब्रह्मानि ब्रह्मनि बहु रूप अवदाद्र रस विद्राबल लाजनब्रेश काबल आदि प्राणेश्वरी प्राण धरती पंचसत्व विष्णु रवि स्तवीर माता वीर प्रसुमुखंड भक्तने बोले विहारी भाविक नमो रजनी बहुत प्रबल छंदसार सार मंत्रसार कर उदार गुजरात येनो इसराइल में सर्वोपरि कृष्ण सान गीता करात के कल लीला ज्ञान सगे विलगन लबा कल्पना रे देगा तकन तकन रे कार्य कारण काम के करेंगे खरत कन के कार्य के लीला ज्ञान अजात के मुक्ति सार अंतर्मुख सवाराय वैद्य मुख सुंदर तो याद रखो मेरे कृष्ण देव ब्रह्मा निरामय निराम सात संसार बंके में केवल यज्ञ प्रिय की ये मन स्वर्ग धर्मदारा चंद्रनारायण विप्रत प्रिया विप्ररूप विश्वधर्म का निसाग्या सविद्रमाव कृष्ण आयो नीनी ने सगुण ध्यान मुष्क प्रिया वीर्य निष्क्रिय नाद्र विज्ञान कर लागल जावे धर्मय निवासना तत्वान के तत्वमय तत्वमय सदा सुगुरु याद सर्ववाद सर्व 10th final exams चैतन्य CBSE सदा दृष्टान्तरणाय बल दक्षिण दक्षिण राज दर्शन काम कवरणी केवल देखेवर बल स्वत्र प्रियस तुमति संस्कृत भक्तुनि मानवति वेनेसि मंगलाग्रे विश्वमाला जगदाते विशाल अखिलराय प्रगत बापर मोदारा परमोदा मनन योम किसी विमान स्थापित करी वाम के सरपंच यज्ञ प्रिया पंच प्रयत्न दर्शन पंचमी पंचभूतेश पंच केवलन शास्त्री समूहनि दर्शका दुनिया धर्म धर्म तलवा अतीता गुण अतीता सर्व अतीता क्षमात्मक बंधुका कृष्णकृत्या बालानि दुश्मन के सुखिये सुबह सुभाष लक्षणा प्रीता सब सिद्ध भाषा बिंद दत्त संतुष्ट पूर्ण त्रिभुवन के समुद्र समाराज त्रिभुवन संसके ज्ञान मुद्रा ज्ञान के ज्ञान के ज्ञान मुद्रा के देश नाम बात का आवार गोविंद सर्वनोल्लंघ्यस्य
श्रीचक्रराजमय श्रीमन्त्र विदुरसुन्दरे ओम हरि ओम ध्रुवन्ते राजावरणो ध्रुवन्ते नृत्याग्निशराष्ट्रं धारयतां ध्रुवं ध्रुवेण शालं दिव्यमं सम्प्रदत्ते नमः श्रीरामपत्नीजनकस्य पुत्रा सीता सुन्दरकोमलाङ्गी भुजप्रजाता भुवनैकमाता वधूवराज्ञायते ज्ञानज्ञानविकलायिते निस्ताराजमस्तके पुत्रस्सङ्गतशोराय सस्यास्यामृगायकान्तरेताहं सुधारोतु शिवस्य पत्नी दुर्गादिपुत्री भाग्याय सुन्दरकोमलाङ्गी विघ्नेशनता वधूवराज्ञावरा भवतु प्रचलमास्तु आयुष्याभिन्द्रिये प्रतिष्ठतिः ध्रुवन्ते राजावरणं ध्रुवन्तेश्वराष्ट्रं ध्रुवं ध्रुवेण शानं सकलाराधुः स्वस्तितमस्तु ओम शांति शांति शांति।